रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। भारत माता के दुलौरिन छत्तीसगढ़ महतारी के पावन गोदी में बिराजे गांव बरेकेल कला, इहां आयोजित त्रिदिवसीय मानस गंध सम्मेलन आयोजक समिति के सबो सम्मानीय पदाधिकारी मन, सबो सियान मन, रामकथा सुनइया दाई मन, ददा मन, नौजवान संगवारी मन, चेलिक मोटियारिन मन, लइका लइकी मन, अपन गुरतुर गुरतुर बोली भाखा में अवइया जवइया सबो झन ल सकेल बटोर के रखइया परम आदरणीय उद्घोषक गुरुदेव जी मन, साउंड सिस्टम वाले भैया जी, कैमरा वाले भैया जी, कौशल्या भंडार में बूता करइया सबो भैया मन, दीदी मन, अउ समस्त दान के देवइया दानदाता, जेमन अपन खून पसीना के कमाई के कुछ अंश ल दान में देके अइसन भव्य कार्यक्रम करे बर आयोजक समिति के भैया मन ल प्रोत्साहित करइया भामाशाह, आप सबके श्री चरण में बस्तरिहा मानस परिवार, ग्राम कोदागांव, जिला उत्तर बस्तर कांकेर के नान नान पीला मन डहर ले सादर प्रणाम हे, सादर सेवा जोहार हे। सज्जनों, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, चेक, हरि ओम, चेक, सीताराम, सीताराम। बोलो सियावर रामचंद्र की जय। बड़ा भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सद ग्रंथ ही गावा। तुलसीदास जी महाराज लिखिस सज्जनों, वास्तव में बड़ा सौभाग्य से ये मनखे तन मिले हे दाई हो। त मनखे तन सौभाग्य से मिले, त एकर का बुता हे? एकर बुता भजन करे के आय। अरे दूसरा जीव अभी रामायण सुने ल के बइला भैंसा आही का? नइ आय। कोन सुनही रामायण ला? हमन सुनबो का वो? कि चिरई चिरकुन आही सुने ला? नइ आय, हे ना भाई? त ये मानुष तन ला का बताइस? स्वर्ग में पहुंचे के निशानी आय, सीढ़ी आय, सीढ़ी। ये मानुष तन के माध्यम से ही 84 के चक्कर देख, 84 लाख योनि अउ चार खानी, अतका में जीव जब भटकथे ना, तब ले दे के कहीं सौभाग्य से मनखे तन हर मिलथे। अब मनखे तन मिले हे, त एकर सदुपयोग करना हे। अब नइ करबे, तब का होही? आज मनखे बने हस, काली हो सकथे 84 के योनि में घूमत घूमत काली चांटी बन गे, कोनो रमन दिस, हाथी बन गे, कोनो फांदा खेल दिस, मछरी बन गे, कोनो कनोजी मोर दिस, अउ कहीं बन गे, बनत रबे। त ए बस 84 के चक्कर से मुक्त होना हे प्यारे। त मनखे तन ही अच्छा आय, एकर माध्यम से हम ए भवसागर ले पार हो सकथन। आओ भजन करथन, भजन हे ही के साधन हे सज्जनों। 84 ले पार होए बर भजन हे एक साधन हे। चलो आओ भजन करथन, फिर मिले प्रसंग में चर्चा करे के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। बुद्धि देवैया गणपति देवता, 10 अंगरी के पिंडी। 33 कोटि देवता के स्वामी, सबले पहिली म तोर गिनती हे। सुमिरन दीप जला के धरो हृदय में ध्यान। शरण परे के लाज रखो, हे मोरे श्री राम। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। जोहरी, जोहरी, जोहरी लगांव मैं तो, जो बस्तर चो देवी देवता जोहरी लगांव मैं तो। जोहरी, जोहरी, जोहरी लगांव मैं तो, जो बस्तर चो देवी देवता जोहरी लगांव मैं तो। जय हो। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहरी लगांव मैं तो, जोहरी लगांव मैं तो। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहरी लगांव मैं तो, जोहरी लगांव मैं तो। जोहर जोहर शीतला दाई, जोहर जोहर बूढ़ी माई, माई, जोहरी लगांव मैं तो, जोहरी लगांव मैं तो। जोहर जोहर शीतला दाई, जोहर जोहर बूढ़ी माई, माई, जोहरी लगांव मैं तो, जोहरी लगांव मैं तो। जोहर जोहर तेली सती, जोहर जोहर दंतेश्वरी, जोहरी लगांव मैं तो, जोहरी लगांव मैं तो। जोहर जोहर हाट वाली, जोहर जोहर बढ़िया वाली, जोहरी लगांव मैं तो, जोहरी लगांव मैं तो। जोहरी, जोहरी, जोहरी लगांव मैं तो, मोचो बस्तर चो देवी देवता, जोहरी लगांव मैं तो। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बोलो सियावर रामचंद्र की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। भवानी शंकर वंदे श्रद्धा विश्वास रूपिणम्। यं ह्यहं विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तः स्थिता ईश्वरम्। जिन पायन के पादुकनी भरत रहे मन लाय। ते पद आज बिलोकिहौं इन नयनन नहिं अब जाय। बोल सियावर रामचंद्र की जय। शंकर भगवान की जय। हनुमंत लाल महाराज की जय। ग्राम के शीतला देवी की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। बोलो भाई अपने अपने गुरु गोविंद माता पिता की जय। जय। असकटा गे हो का गा? तीसरइया दिन हो गे, असकट लग गे दाई। जय बोलात बोलात हो। नहीं, नहीं लगे, लगे हे वो। नहीं लगे हे। त कइसे जोर से नहीं कहा वो? एतिक मन ला, तुमन ला लगे हे का वो? जय, जय बोलाय के असकट। बने गोठियाय करो भाई। अब नहीं गोठियाय, त इशारा म गोठियाय करो। हाँ में अइसे करो, हाँ में अइसे करो, टेटका सन मुड़ी ल हलाय करो, अउ ना कहे में अइसे करो, नहीं तो गोठियाय करो मुहूं म बने, तब बने लागथे, हे नहीं? हाँ, काबर मन बड़ा चंचल हे सज्जनों। अब बइठे हो तुमन भक्ति करत हो, भगवान के कथा सुनना भी भक्ति हे, नवधा भक्ति में सुने हो, हे नहीं? भगवान के दूसर भक्ति ही हरे। दूसर भक्ति मम कथा प्रसंग में, मोर कथा में प्रसंग में जे प्रेम लगाय, वो दूसरा भक्ति हे। बताइस नहीं भगवान ह सबरी ला, त तुमन तो भक्ति करत हो गा, त भक्ति करे बर मन ल एकाग्र चाहिए। बइठे हे सिंहा, अब का वो मन गे हे खेत में, नहीं त मइके गे हे, नहीं त कहाँ चो गे हे, त वइसने नहीं बने। मन यहाँ होना चाहिए। त मन होथे कइसे एक में? त हमर कर हावे मंतर, हम बतात हन मंतर। जेकर जेकर मन इधर उधर जल्दी भटकथे ना, वइसे हर आदमी के मन बहुत जल्दी भटकथे। हाँ, हर आदमी के मन भटकथे सज्जनों। तो चलो, अब वो मन ला एकाग्र करे के प्रयास करथन आज के लिए। और है नहीं, चलो जयकारा लगाना है। हमन बस्तर ले आए हन, हमर बस्तर के आराध्य देवी माई दंतेश्वरी आय, आप सब जानथो, हैं? तो चलो, आप सब की ओर से जयकारा होना चाहिए माँ दंतेश्वरी के नाम से। तो चलो, जय बाबा रामदेव, अउ दोनों हाथ ला टांग देव। हावे ते मन टांगो, जेकर कर हावे ते टांगो। अब नहीं है त काला टांगही दाई, है नहीं? चलो ताली बजाओ। बोलो दंतेश्वरी मैया की, बोलो खल्लारी माता की, बोलो सियावर रामचंद्र की जय। लंका कांड, लंका कांड कहे से ही सबके मन में आथे रावणेच घर के गोठ होही कहे के। हैं? माफ कीजिएगा, सुंदरकांड, सुंदरकांड के बात आय। अउ सुंदरकांड में भी भगवान हनुमान जी महाराज जो है कहाँ गिस? लंका गिस, सिर्फ लंका। यहाँ हनुमान जी के चरित्र के बारे में बोले जाथे, वइसे सुंदरकांड के पाठ ल 12 महीना करथे आदमी ह। जब भी समय मिले कुछ पल सुंदरकांड के पाठ करना चाहिए। अब ये आवे रावणे घर के गोठ। तुंहर गांव रावण हावे? हावे? कते करा हे वो? उड़ा रोड तीर में। अच्छा, नहीं मारो, मारथो, फेर जीथे। मारथो त कइसे हावे वो? फेर जीथे। पेरा भूसा वाला रावण। त सिरमिट के। अच्छा, सिरमिट के रावण हे। हाँ। अउ तुंहर घर मन में घलो रावण हे? हावे? वाह, इकर वार्ता ला तोती बोल दिन वो। हावे दाई? हावे ना? हाँ, ए बड़े केलकला अइसे गांव हे, जिहां खुल के दाई मन बतात हे कि हमर घर में रावण हावे कहिके। निकर उंकर डर के मारे नहीं बताय। इकर डहर देखथे, कोनो गांव पूछ पारबे ना दाई, एक प्रसंग मिलथे रावण वाला, त तुंहर गांव रावण हावे का दाई कबे, त वो रावण पार्टी ल देखथे हो। है नहीं? के देखबो, तहन घर में जहू, तहन एक ठोसा डारही हमला कहिके। अब एक ठन इही गांव हे छत्तीसगढ़ में, महाराष्ट्र, उड़ीसा, सबो में जात रथन ना दाई, त तुंहरे गांव हावे जिहां सबो झन खोल के बने बतात हो, बने करे दाई, हावे रावण, सबो घर में हे। पहिली एक रावण रहिस हे, हमर भारत में नहीं रहिस, वो रावण कहाँ रहिस? लंका में रहिस। है नहीं? हमर भारत में रहिस का? नहीं रहा। लंका में रहिस हे। अब स्थिति अइसे होगे, लंका में हावे कि नहीं हे, ते नहीं जानन। फेर भारत के गांव-गांव रावण। अब गांव-गांव का कबे, घर-घर रावण हावे कि नहीं हे? है ना भाई? पहिली एके झन मंदोदरी रोय। वाह बात, क्या बात भाई। पहिली एके झन मंदोदरी रोय, अब आज भारत के वो मंदोदरी अब कहाँ रोय? लंका में रोय। अब आज के मंदोदरी घरों घर रोवत हे भारत में। हैं? रावण एक प्रवृत्ति, सज्जनों, प्रवृत्ति। रावण एक प्रवृत्ति, देख, रावण माता जानकी ला चोरा के लेगिस दाई, हरण करके लेगिस। अब ओला 14 आदमी 17 बार समझा डार रहिन हे कि ये बुता ल झन कर गा, ते अगर चाहथस तो माता जानकी ल लेग दे, अउ भगवान के शरण में चल दे, माफ कर दे। ते अपहरण भर करे हस, समझे नहीं दे? ते अपहरण भर करे हस, तोला जल्दी माफ करही। जयंत हा हाफ मर्डर करे रहिस, तेला माफ करे हे। जयंत के कथा सुने हो? माता के पाँव में चोंच मार के भागे रहिस, लहू निकलत ले, तब हाफ